एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। अमरनाथ यात्रा गी इक म्हीना पूरा होई गेआ। अज्ज तोड़ी 3,91,000 श्रद्धालुएं पवित्र गुफा च दर्शन करी लैते न ते 1500 श्रद्धालुएं दा ताजा तरीन जत्था जम्मू थमां पवित्र गुफा लेई रवाना। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च विश्व दा सब्भनें शा उच्चा रेल पुल ते एशिया दी सब्भनें शा लम्मी शिड़क टनल स्थित ऐ। मुल्खै च सब्भनें लेई मेयारी शिक्षा यकीनी बनाने ते इक जानकार समाज दी पक्की व्यवस्था लेई ध्येइये दे कन्नै गै अखिल भारतीय शिक्षा समागम सम्पन्न होई गेआ। अरनिया सैक्टर च बीएसएफ ने बन्ने पारा घुसपैठ दी कोशश नाकाम बनाइयै इक घुसपैठिये गी मारी मकाया ते शिक्षा सचिव आलोक कुमार होरें आखेआ जे जम्मू कश्मीर नमीं शिक्षा नीति गी लागू करने च सब्भनें शा अग्गे ऐ। ते हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। 1 जुलाई गी शुरू होई दी अमरनाथें दी यात्रा 4 लक्ख दा आंकड़ा पार करने आह्ली ऐ। साढ़े संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे कल संञा तोड़ी 3,91,004 श्रद्धालु पवित्र गुफा च मत्था टेकी चुके दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अपने रेडियो कार्यक्रम मन की बात च बी इस यात्रा दा जिक्र कीता हा, जेह्दे च बड़ी बद्ध गिनतरी च श्रद्धालु मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां अमरनाथें दी पवित्र गुफा च कुदरती बर्फू ने बने दे शिवें दे हिमलिंगम रूप दे दर्शन करने लेई आवा करदे न ते जम्मू कश्मीर दे जमीनी हालात ते रमानदारी आह्ले म्हौल दे गवाह बना करदे न। तांई जम्मू थमां अज्ज बडलै 1500 श्रद्धालुएं दा 29मां जत्था सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ बालटाल ते पैहलगाम लेई रवाना होआ। साढ़े संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे लौह्कियें बड्डियें कुल 66 गड्डियें दे काफले च रवाना इस जत्थे च 1165 मर्द, 354 महिलां, सत्त ञ्याणे, 19 साधु ते पंज साध्वियां शामल न। एह्दे कन्नै गै 30 जून कोला लेइयै अज्जै तोड़ी 1,41,994 श्रद्धालु जम्मू आह्ले आधार कैंप थमां घाटी लेई रवाना होई चुके दे न। 62 दिनें दी एह् यात्रा 31 अगस्त रक्खड़ पुन्नेआ आह्ले रोज सम्पन्न होई जाग। साइंस ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, जेह्ड़े जे कठुआ उधमपुर लोकसभा हलके थमां सांसद बी हैन, होरें आखेआ ऐ जे रियासी जिले च दुनिया दा सब्भनें शा उच्चा रेलवे पुल ते उधमपुर च एशिया दी सब्भनें शा लम्मी सड़क सुरंग राश्ट्री सतह दियें ऐतिहासिक उपलब्धियें च शामल न, जेह्ड़ियां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पिछले 9 ब'रें दे कार्यकाल च इस लोकसभा हलके च हासल कीतियां गेइयां न। कल उधमपुर हलके दे बीजेपी कार्यकर्ताएं ते पंचें सरपंचें कन्नै गल्लबात दौरान डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे इ'नें 9 ब'रें दौरान उधमपुर लोकसभा हलके च तरक्की बाद्धे दे सदा कोला मते कम्म होए न ते राई-बाई कन्नै जुड़े दे लोकें दे जीवनै च बड्डा बदलाव आह्नने आह्ली लैवेंडर दी काश्त सरबंधी पर्पल रेवोल्यूशन ने बी इस क्षेत्र च स्टार्टअप्स गी बड़ा बढ़ावा दित्ता ऐ। अखिल भारतीय शिक्षा समागम 2023 कल सम्पन्न होई गेआ, जिस दौरान मुल्खा च शिक्षा दी अगुवाई करने आह्लें रलियै कम्म करने ते भारत गी बरोबरी आह्ला ते जानदार ज्ञान आह्ला समाज बनाने ताईं ध्येइया पक्का कीता। नमीं दिल्ली च लोआए गेदे इस समागम दे खीरले सत्र गी संबोधित करदे होई शिक्षा मंत्री श्री धर्मेंद्र प्रधान होरें भारत दे शिक्षा दे ध्येइये, जिस च राश्ट्री शिक्षा नीति गी लागू करना ते भारत गी ज्ञान आधारित महाशक्ति बनाना शामल ऐ, एह्दे पर जोर भरेआ। उनें शिक्षा सरबंधी बरादरी गी शिक्षा महाकुंभ गी कुल भारतीय संस्थान च बदलने दा आह्वान कीता। प्रधान होरें भारतीय भाषाएं च म्हारत दी जरूरता पर जोर दित्ता। इस समागम दी शुरुआत प्रधानमंत्री होरें 29 जुलाई गी कीती ही। जम्मू स्मार्ट सिटी परियोजना तैह्त इस अगस्त म्हीने कोई 100 ई-बस्सां शैह्रा च चलने लेई आह्लियें गड्डियें दे काफले च शामल होने दी त्यारी च न। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे एह् बस्सां टाटा कंपनी आसेआ सप्लाई कीतियां जाङन, जिंदे नै इत्थें प्रदूषण ते कार्बन उत्सर्जन च कमी औग ते शैह्रा च बनिस्बतन साफ सुथरा वातावरण यकीनी बनोग। इनें बस्सें च 75 9 मीटर मॉडल ई-बस्सां ते 25 12 मीटर गड्डियां शामल न। नियमित तौरा पर जम्मू ते एह्दे बाह्रले इलाकें च चलाने कोला पैह्लें इनेंगी अजमाइश दे तौरा पर चलाया जाग। ध्यानजोग ऐ जे इनें गड्डियें च सुरक्षा ते सुविधा दौनें दा चेचा ध्यान रक्खेआ गेदा ऐ, जिंदे च आपात स्थिति लेई पैनिक बटन, बस कुत्थें ऐ एह्दी जानकारी लेई लोकेशन ट्रैकिंग सिस्टम, सीसीटीवी कैमरे ते स्टॉप रिक्वेस्ट बगैरा शामल न। इनें गड्डियें लेई पूरा पराता बस अड्डा ते चार्जिंग स्टेशन जम्मू दे भगवती नगर इलाके च बनाया गेदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। बीएसएफ दे सोहगे जवानें जम्मू जिले च बन्ने पारा घुसपैठ दी कोशश गी नाकाम करी दित्ता। प्रवक्ता मुजब, 30 ते 31 जुलाई दी मझाटी रातीं अरनिया सैक्टर च पाकिस्तान कन्नै लगदे अंतर्राश्ट्री बन्ने पर तैनात बीएसएफ दे जवानें किश शुबे आह्ले नकलो हरकत दिक्खी। बीएसएफ दे ललकारे जाने पर बी एह् घुसपैठिया नेईं रुकेआ ते बीएसएफ दी तारबंदी आह्ली बक्खी अगड़ा बधदा रेहा। एह्दे बाद जवानें घेरियै उसी ढेर करी दित्ता ते घुसपैठ दी कोशश गी नाकाम करी दित्ता। अखीरी जानकारी थ्होने तक्कर मारे गेदे घुसपैठिये दी पंछान नेईं होई सकी ऐ। शिक्षा दे प्रधान सचिव आलोक कुमार होरें आखेआ जे जम्मू कश्मीर नमीं शिक्षा नीति लागू करने ताईं अगुवा ऐ, जिस ताईं रट्टे लाने आह्ले तरीके गी बदलियै योग्यता आधारित पढ़ाई लखाई गी तंत्र च आह्नेआ गेआ ऐ। उ'नें आखेआ जे कि कक्षाएं च पढ़ाने दे तरीके च बदलाव ते विद्यार्थियें गी पूरी जिंदगी कम्म औने आह्ले ते पूरे पराते तरीके नै पढ़ाई आह्ले मौके समूलचे जम्मू कश्मीर च होआ'रदे न। श्री कुमार होरें एह् गल्ल नमीं दिल्ली च अखिल भारती शिक्षा समागम 2023 दे समापनी सत्र च आखी। पाकिस्तान दे बजौर जिले दे खार इलाके च कल इक सियासी जलसे च होए दे जबरदस्त बम धमाके च घट्टोघट्ट 40 लोक मारे गे ते 150 कोला मते दे घायल होने दी खबर ऐ। जानकारी मुजब, जमीयत ए इस्लाम फजल गुट दे कार्जकर्ताएं दे जलसे च एह् धमाका होआ। मरोने आह्लें दी गिनतरी होर बी बधी सकने दी शैंका दस्सी जा'रदी ऐ, की जे केईं घायलें दी हालत मती गंभीर बनी दी ऐ। अक्खियें सरबंधी बमारी दे बधदे मामलें गी दिखदे होई जम्मू दे सेह्त सेवा निदेशालय दे निर्देश जारी कीते ते इस ताईं स्कूलें लेई खास दिशा निर्देश जारी कीते न। सरकारी प्रवक्ता ने आखेआ जे कि जम्मू दे सेह्त सेवा निदेशालय ने अक्खियें दी बमारी च केह् करना ते केह् नेईं करने दे बारै इक व्यापक दिशा निर्देश जारी कीते न। इस च आखेआ गेआ ऐ जे कि इस बमारी दे लक्षण अक्खियें दा गलाबी जां लाल रंग दा होना, अक्खियां सुज्जी दियां होना, अत्थरू औना जां फ्ही अक्खियें च खारश होना जनेही मुक्ख तौरा पर लक्षण शामल न। विशेषज्ञें आखेआ जे कि ज्यादातर बच्चे इस बमारी दी जद च आई सकदे न। साफ सफाई इसदा इक मुक्ख बचाऽ आह्ला तरीका ऐ। जेह्ड़े जे इस बमारी दी जद च आई गेदे न, उ'नेंगी भीड़ भड़क्के आह्ली थाह्रें, स्विमिंग पूल, जिम ते होरनें थाह्रें च नेईं परहेज करना लोड़चदा ऐ। जेकर कुसै बच्चे गी एह् बमारी होई जा तां उसी स्कूल जाने कोला बी परहेज करना लोड़चदा। जेह्ड़े मरीज इस बमारी दा शकार होई गेदे न, उ'नेंगी अपने आपै गी नखेड़ी लैना लोड़चदा ते डाक्टर कोला सलाह सूत्र करना ते स्हेई तरीके नै दवाइयां ते लाज करना लोड़चदा ऐ। पुंछ जिला प्रशासन ने मिशन यूथ जम्मू कश्मीर दे परवाज़ कार्यक्रम तैह्त परवाज़ योग्यता परीक्षा सफलता नै कराई ऐ। इस परीक्षा दा मकसद सिविल सेवा परीक्षा लेई मुफ्त कोचिंग देइयै योग मेदवारें गी तालने दा ऐ, जिसी पुंछ दे सरकारी डिग्री कालेज आसेआ आयोजित कराया गेआ। इस मतेहान च कोई 154 मेदवारें हिस्सा लैता। इस मतेहान राहें सिविल सेवा गी अपनाने आह्लें ते होरनें गी पक्के तरीके नै त्यार कीता जंदा ऐ। जिला प्रशासन ने सब्भनें मेदवारें, जेह्ड़े जे परीक्षा च हिस्सा लै'रदे न, दी सराहना कीती। इनकम टैक्स विभाग ने जानकारी दित्ती ऐ जे कि पिछले ब'रे दे मकाबले इस ब'रे इनकम टैक्स रिटर्न भरने दे आंकड़े च खासा बाद्दा होआ ऐ। कुल कोई 5 करोड़ 83 लक्ख आईटीआर भरियां गेइयां न ते एह् आंकड़ा पिछले ब'रे 31 जुलाई तोड़ी दे आंकड़े गी बी पार करी गेआ ऐ। विभाग ने आखेआ जे कि ई तरीके नै आईटीआर भरने ताईं मता इजाफा दिक्खेआ गेआ ऐ। अज्ज 2023-24 ब'रे लेई आईटीआर भरने दी अखीरी तरीक ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। अमरनाथ यात्रा गी इक म्हीना पूरा होई गेआ। अजें तोड़ी 3,91,000 कोला मते श्रद्धालुएं पवित्र गुफा च दर्शन करी लैते न। साइंस ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे रियासी जिले च दुनिया दा सब्भनें शा उच्चा रेलवे पुल ते उधमपुर च एशिया दी सब्भनें शा लम्मी सुरंग राश्ट्री सतह दिएं ऐतिहासिक उपलब्धिएं च शामल न, जेह्ड़ियां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पिछले 9 ब'रें दे कार्यकाल च हासल कीतियां गेइयां न। मुल्खै च सब्भनें लेई म्यारी शिक्षा यकीनी बनाने ते इक जानदार समाज दी पक्की व्यवस्था लेई कीते गेदे धेइये दे कन्नै गै अखिल भारतीय शिक्षा समागम संपन्न होई गेआ ते अरनिया सैक्टर च बीएसएफ ने बन्ने पारा घुसपैठ दी कोशश नाकाम करदे होई इक घुसपैठिये गी मारी मुकाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।